अॼु असां मौजूदु आहियूं साउंड्स ऑफ सच फिक्स लेटर्स जे 18 पार्ट में ऐं हिन सिलसिले जो आख़िरी पार्ट आहे जंहिंमें असां इन ऑर्डर यानी ABC वाइज़ असां जेको मख़सूस आवाज़ हुया मुख़्तलिफ़ मख़सूस अखरनि जा उहे पेश कयासीं ऐं हिन सेगमेंट खां बाद में जेको असांजो सेगमेंट हूंदो उहो हूंदो इन ऑर्डरली उहो भी चंद पार्ट्स ते मुश्तमिल हूंदो त जेके साइलेंट लेटर्स आहिनि इंग्लिश लिटरेचर जे अंदरि उन्हनि खे बयानु कयो वेंदो UCK उनजो सिंधी में आवाज़ थींदो अख डक लख सख UNCH उनजो सिंधी में आवाज़ थींदो अंच पंच बंच लंच UCH उनजो सिंधी में आवाज़ थींदो अच मच सच UNI उनजो सिंधी में आवाज़ थींदो यूनी यूनिवर्सिटी यूनियन यूनिक UP उनजो सिंधी में आवाज़ थींदो अप मेकअप लुक अप हैंड्स अप VIEW उनजो सिंधी में आवाज़ थींदो व्यू इंटरव्यू प्रीव्यू रिव्यू VAVE उनजो सिंधी में आवाज़ थींदो वेव वेव्स वेव लेंथ वेव वाइज